जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा होगा। पावर स्टार पवन सिंह के टीजर आ गल बा भैया वेब म्यूजिक पर। आहो राजा पावर स्टार पवन सिंह इतना बेहतरीन गाना गौले बड़े, इतना बेहतरीन वीडियो बनैले बड़े कि भैया वाकई में विरोधी लोग के आँख आनर हो जाई। क्या कहबा भाई? कहे के कौन ची भाई में अब कहते रहल जाई। पावर स्टार पवन सिंह के टीजर आ गइल बा, फटाफट वे म्यूजिक पर जा लो, ओकरा के सर्च करके देखा लो। पावर स्टार पवन सिंह यही का नाम नहीं है। कहे के मतलब बा कि 90 के दशक वाला फील घाड़ा लगा के पहले शूटिंग होत रहल। का बोलेला कि धुआं साइड में जरा के झूला पर शूटिंग भइल बावे। पावर स्टार पवन सिंह के ए मतलब जौन टीजर आइल बा, टीजर देखला के बाद से वाकई में पता चलता जब पवन सिंह कुछ नया करे से जानल जाला। आ भोजपुरी इंडस्ट्री में चली पवन तरो की कवन ई तो गारंटी बा। तो भाई पावर स्टार पवन सिंह के फाइनली टीजर आ गइल बा। सबसे बेहतरीन तो बात ई बा कि एमे नया एक्ट्रेस से पवन सिंह काम करेले बा। ई तो बात बा, एगो पावर स्टार पवन सिंह के इहे तो खूबी बा, बार बार मौका देत रहेले। जितना नया पर अगर देखत रहे कि सुंदर कोनो लड़की बाड़ी सन जौन माने काबिलियत बा ओकरा में एथी बावे जौन जे काम करे के इच्छुक बा, भैया ओकरा के मौका दे देले। इहे तो माने तब भाई पावर स्टार पवन सिंह के चाहे जाने वाला लोग खातिर बहुत बढ़िया खबर बा। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ये गाना के राइटर बड़े प्रिंस प्रियदर्शी, म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह। अब भाई फाइनली पावर स्टार पवन सिंह के ई गाना जोन बा कि बहुत बड़ा होके वाला बा। काहे कि भाई पवन सिंह अकेले गौले बड़े गाने के। आ ई गाना जोन बा कि मेहरारू के तरफ से मर्द से कहल जाता आहो राजा। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह एक गाना के एगो गाड़ी के यूज कइले बड़े बहुत तगड़ा। मतलब पवन सिंह ये बड़ा के जोन ट्रेंड चलता उ आ जौन पहले के ट्रेंड चलल बा उ दोनों का मिक्स करके जौन एगो नया उत्पत्ति करे के कोशिश कइले बड़े। ई सबसे बढ़िया सेट के नाम देखता नहीं कि माने आहो राजा, जैसे माने कोनो लेडीज माने मेहरारू रूस गइल ओकरा के मनावे खतरा। पावर स्टार पवन सिंह अभी फाइनली ना होला फैमिली मैटर में ही बड़े मर्द मेहरारू के नोक जोक राजा जी के दिलवा टूट जाई, आहो राजा, ई सब गाना पवन सिंह अभी फिलहाल ट्रेंडिंग में है। पावर स्टार पवन सिंह तो आपके बॉस का गाना जो है कि कल सुबह 7:15 पर आ जाएगा। तो भाई जितने लोग वीडियो देखा था सब लोग से विनती बात, चैनल के फटाफट सब्सक्राइब कर लो। काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले चैनल पर मिलेला। सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे, बेल आइकन दबाओ ताकि सबसे पहले कोनो न्यूज आई तो तारा लग जाई। तो भाई पावर स्टार पवन सिंह के जितना लोग पसंद करला फटाफट चैनल के सब्सक्राइब करी रहुआ सब। आ भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले चैनल पर देखे के मिली। बाकी वीडियो को खूब ज्यादा शेयर करी। 7:15 पर काल सुबह गाना देखे के मिली। भेंट होई। नमस्कार।